देख तो, मैं कहें पिकनिक जाबो जी, मौसम बढ़िया हे कहें त नहीं सुनिस, ओकर दोस्त कहिस ओही तैयार हो गे। ले तो कैसे जाबे, मैं देखत हूँ। जम्मो फूल मन कैसे मुरझा मुरझा के टूट जात हे कथन। पुदाना तो कम से कम एको ठो खीरा फरदार फूले त जानबे फूलही। कहाँ हे वो? वो देखी। हाँ जी। हैं? वो ऑनलाइन का मंगाए ते आए हे, जा जल्दी। आन दे, अतकी ल थोकन देखन दे। जा, जा जल्दी, तो ती भाग जाही, जान दर पे। चल, चल आ। हाय, मोर तो पार्सल आ गे, नवा नवा टी शर्ट पहिनिया अब तो मैं, हाँ। का मंगाए हे जी? ये टी शर्ट तो मंगाए हवं जी। तो बता न जी, कसना हे ता जी? काल बर्थडे में पहिनिया त नहीं देखबे हो। बता ना जी। बता ना जी, बता जी। अब काल बर्थडे में जहाँ मोर दोस्त के तो पहिन के जहाँ ततका भी नहीं देखा पाबे। काल देख लेबे। झन बताना ते हाँ। तोर दोस्त के बर्थडे मना, तोला जाने के नहीं, देख लेबे। हाँ जी। हाँ जी, घर के अब्बड़ कन साफ सफाई करे बर हे जी, चल मोर संग करे लाग देबे जी। चल, चल, अब्बड़ बुता हे। बिहना बर्तन ला साफ करे हन, एकर बाद कपड़ा ला साफ करे हन, तहाँ चाउर ला साफ करे हन। तोर संग कतेक बुता ल मैं करत रही हूँ, एको दाना तैं बुता ल करे नहीं सकत हस। त खाली बैठ नहीं करबे? का बुता हे तोर अउ घर में? ये सब ल नहीं करबे त? खाली नहीं रहे जी, लैपटॉप ला धर के बैठे रहे दू दाना। हाँ, वही तोर बुता हे, वही तोला खाए बर देही, लैपटॉप ला धर के बैठे हे। घर के बुता काम करना नहीं, लैपटॉप के बुता करत हे। त खाए बर देही, किसने बुता ल करे जाथा, मैं जाथा करेला सिला। हाँ ठीक हे, चल जा। तोर आज तक ला देखबे, साफ सफाई करके नहीं रख दे, हाँ ना, तत्ता बेर कहिबे तैं मोला। कछु ल कहिथा त नहीं करे सकस तैं, तइसे नहीं करे सकस, वइसे करे नहीं सकस। करे सकबे, हाँ, चल, चल ना, जा। ऐसे, ऐसे करे। हाँ, हाँ, जा, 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 पहले तैं, पहले तोर काम बुता ल करबे, जा तैं टोर के ला, तैं कल मोला कहिबे। चल बुता में फंसात हे कका के देखत रही, एक दाना करोइया कर डारते त काय हो जाते। खाली लेपर लेपर मुँह ल मारे सकही तहाँ बस। जम्मो बुता ल त मोइच ल करे बर लागथे दे। सिलात हँव तेकर बाद तहन निमारिहा घलो मोइच ह। अब काज बुता ल करथे, एक दाना पोछा ल घलो मारे नइ सकत हे। एको दिन मैं पोछा मार पाहा त ओकर फेयर एंड लवली घलो लगाए नइ लागी, ततके तक पोछा मार दहूँ। सफा पाक जाथे, कम से कम एक करेला ल टोर डारतिस। टोर डारे हे काय? नहीं दिखत। चल, हालत कम तो अब सब्जी। ए, आज तो पूरा पोछा मार के तैं रेडी कर दे जी घर ल। हाँ, मैं तो साफ सफाई कर डारे। अत्ता बता, अत्ता कत्ता कुन सब्जी लाएस तेला? ये दे, पूरा आज के सब्जी हो जाही दिन भर के। अत्ते कुन सब्जी? अत्ता तो खाए नहीं सकन हमन। कहाँ कतका कन हे जी? दू चार ठा तो हावय ये दे। ओला त महूँ कहा था, दू चार ठा हे, ओला कैसे रांधे मैं ह? तब, दे दे दियो। ये करही झोर करबे त नहीं बनही, ओतका कन हे। करेला हो जाही का, तो माड़ी भर के कर दे। हाँ, देख। अरे, तो ओला उसने रांधे थोई ना हे जी। आ, त बीच में का करत हस? पोछा मारत हस, चल, जानते हस? तोला कोन बीच में आए बर कहा थे, मैं पोछा मारत हस त? ये मोर ऑनलाइन मंगा रहे ते तो आए हा। हाँ, त नहीं बताबे त नहीं बना हा पोछा। त नहीं बताए, तेला पोछा बनाए का जरूरत हे जी? ते खुद निकाल के देखे नहीं सके। रा न मोरो पारी यही न। ए दाई, तहूँ कछु मंगाए रहे, तेकर मैं बरोबर पोछा नहीं बनाए, कहिबे सब घर झाड़ में होइच में। जाना भारी रिसा के जाथस त। त अउ एला अब मैं काय करिहां, हाल धर नहीं देखे कहत रहे, देख दा। हाँ जी। हैं? अब्बड़ जोर जोर से पानी गिरत हे जी। हाँ, गिरत तो हे अब्बड़ पानी हे। जात देखबे, भारी गझोर गझोर के गिरत हे पानी ह। हाँ। डर वा लागत होही ना, तो ओमे सूत सकत ह। हमला काय के डर लागही? नहीं, अचानक रथिया गरजथे सरजथे, डर नहीं लागथे जी? नहीं लागे हमला डर, हमन एक जगह सूत जाबो। हाँ, अपन ला देखते हैं। मोला डर लागही। तैं कहूँ मैं ला किंदर के आए कहिबे ना, त मैं किंदर के आ जाहूँ, रात के गरजत रही त ला। तो जा तो अभी गरजत किंदर के अभी। जा ना। अभी गोड़ पिरात हे तेकर तो, नहीं तो मैं चल दे रहते। अच्छा, गोड़ पिरात हे? हाँ। अरे, आन दिन चल लेबे। अब आन दिन चलित ना, अभी पिरात हे तेकर तो। भाई के जा, जादा झन गोठिया, रात हो गे, सुतबे। जात हँव। देख ताक के सुतिहा हे। अपन देख पहिली। बादर गरजत हे काय अब्बड़ जोर से? गरजत हे काय? नोनी मन डरात झिन होही तहले। लइका मन के हे ना, भारीच महकथे। ए, कहाँ जाथा जी? ये तो घाम में दे गोदरी सुखोय जाथे जी, रथिया नोनी सुसु कर डारिस हे। जाने? दुहू मेर कर दे हे का जी सुसु? हाँ, ठीक हे ना, लेके जात हूँ ले। हाँ, जा। 1 मिनट, नोनी तो रात मोर संग सुते हे, है? कैसे? रथिया कतका कन बादर गरजी जानत हस? हाँ, जानत हँव। वही में थोकिन। बस, बस, चुप, समझ गे मैं, हाँ। छी, लागत हे तोला डायपर पहनाय लग जाही कहूँ। छी, छी, मैं नहीं सुखों तोला, तैं सुखो। वाह, मौसम तो मस्त करे हे बरसऊ। असने में कहूँ तो घूमे जाबे ना तो मजा आ जाही। रात वाला कहि के देखत हँव, ओकरो मन करत होही त। हे, हे, तोरे जगह आत रहे जी, तैं कैसे भागथस अभी? अजी मौसम मस्त बरसऊ करे हे जी, चल ना कहूँ तो घूमे जाबो जी। बढ़िया गाना में रील बनाओ, बढ़िया डांस वांस करो, मजा आ जाही जी, चल ना जी। थोकन सांस ले ले, अब मोरो बात ला सुन। हाँ, ले बता। बरसऊ तो करे हे। हाँ। आ कोनो मेर गरजही लहुकी अउ गरजना मार देही, तहाँ दुनों झिन दांत ले निपोर के रील बनात रहिबो। हाँ, ये लग मैं सोचे नहीं है। एक तो बरसात में गरजथे रथे, बाहर जाल मना करथे। हाँ, खाली तोर दिमाग में ना घुमई चलत रथे, गरजई लहुके ला नहीं सोचस तैं ह। अमन हो तो मैं का करा? अउ गरजना के मन हो जाही त दुनों झिन ल वही दे, ऐसे ऐसे डिग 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 करवा देही। मैं भाई के जात हूँ रांधिया, नहीं रांधा के सोचत रहे अउ। हाँ, बाहर में खाए रहते न कदे गरजना ल। जात हूँ भाई के रांधिया में। हेलो, हाँ बता। हाँ जी, अउ सब्जी में का? अरे बरसात में पिकनिक जाए के तो मजा ही कुछ और है पगला। ये तो मैं कहे पिकनिक जाबो जी, मौसम बढ़िया है कहे तो नहीं सुनिस, ओकर दोस्त कहीं सोच तैयार हो गए। अरे तो कैसे जाबे, मैं देखत हूँ। हाँ हाँ ले ना, ठीक है, मैं कपड़ा उपड़ा सब ला जोर डारिहूँ अउ खाना वाना खा लेथँव तो हम मस्त रेडी होके निकलबो, ठीक है? हाँ हाँ ले चल, ठीक है, रखत हँव। हाँ जी। आई? केती गे रहे जी? मैं हा? हाँ? मैं तो कपड़ा धोए गे रहे जी। मैं तोला कतका बेर होगे खोजत, मोर ओन्हा कपड़ा मन मिलबे नहीं करत हे। तो कहाँ मिले? जमेल तो धो दे मैं हा। जमे गंदा हो गई जी, वो अलमारी ला साफ करत है ना, तो ऊपर के फुतका जमे तोरे कपड़ा ओन्हा गिर के, तो जमे ला धो देता, कहे वो धो दे। मैं पिकनिक जाहाँ कहिके सोचत रहे जी, कपड़ा ल बढ़िया मन जाके। ए, ओले पहली नहीं कहे रहते, एको ठल झरा झुरी पहन के चल दे रहते। तहूँ हाँ। हमित मन जाबो कहिके नहीं सोचे रहेन जी, तहूँ संग में लेके जाबो कहत रहे। मोर दोस्ती यारी मन ला बात कर डार रहे, मस्त सब झिन घूमे जाए रहतेन कहिके। का महूँ लेगे का से? हाँ ता। यार, ये जमे लग रिसे रिस में बोर दे रहे। तैं बोरे हस रिसे रिस में। हाँ, तैं नहीं ले आका, तो मैं रिसे रिस में जमेल बोर दे। अब नीचो नीचो जाबे जम्मो ला पिकनिक।